बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिम अला रसूलिल करीम अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। चवंदा आहिनि त हिकु शख़्स जंगल में हिकु बदसूरत खे ॾिसी उन खां पुछियईं त तूं केरु आहीं? त उन जवाबु ॾिनो त मां तुंहिंजो गुनाह आहियां। उन शख़्स पुछियो त तोखां निजात जी का सूरत आहे? त उन जवाबु ॾिनो त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते दुरूद पढ़णु। जीअं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फ़रमान आहे त मुंहिंजे मथां दुरूद पढ़णु पुलसरात जे लाइ नूर आहे। जेको मूं ते जुमे जे ॾींहुं 80 मरतबा दुरूद शरीफ़ पढ़ंदो आहे, अल्लाह तबारक तआला उन जा 80 साल जा गुनाह मुआफ़ करे छॾींदो आहे। अहिड़े तरीक़े त असां किताब में ईंदो आहे त हिकिड़े शख़्स हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे जी ज़ियारत नसीब थी ऐं उहो शख़्स दुनिया में हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां दुरूद शरीफ़ न मोकिलींदो हुयो। जॾहिं उनखे ज़ियारत नसीब थी त हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे चेहराए अनवर खे उन खां मोड़े छॾियऊं। उन रिको या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, छा तव्हां मूंसां नाराज़ आहियो? त हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, न मां तोसां नाराज़ न आहियां, पर मां तोखे सुञाणा नथो। त उन अर्ज़ु कयो, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, उलमाए किराम त ॿुधाईंदा आहिनि त हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजी उम्मत खे उन जे माउरुनि खां बि वधीक सुञाणींदा आहिनि। त हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त उलमाए किराम बिल्कुलु सच चयो आहे, पर जेको शख़्स मुंहिंजे मथां वधीक दुरूद पढ़ंदो आहे त मां उनखे वधीक सुञाणींदो आहियां। सो तूं मुंहिंजे मथां दुरूद न मोकिलींदो हा, इन जे करे मां तोखे नथो सुञाणा। त उहा ॻाल्हि हिन शख़्स खे ज़हन में वेही वई ऐं ही रोज़ानो 100 दफ़ा दुरूद शरीफ़ पढ़ण जो आदी थी वियो। वरी हुनजी क़िस्मत जी दरी खुली, वरी ॿी राति उनखे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ियारत नसीब थी। त उन वक़्तु हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनखे फरमायो त हाणे मां तोखे सुञाणा थो, ऐं उहो पको सचो आशिक़े रसूल बणिजी वियो। छो त अल्लाह तबारक तआला फरमायो आहे, इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह व यग़फिर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफ़ूरुर रहीम। अल्लाह तबारक तआला फरमायो, जेकर तव्हां मूंसां मुहबत करणु चाहियो था त फत्तबिऊनी, मुंहिंजे हबीब जी इताअत कयो, युहिब्बुकुमुल्लाह, त अल्लाह तबारक तआला तव्हां सां मुहबत फरमाईंदो, व यग़फिर लकुम ज़ुनूबकुम, ऐं तव्हां जन गुनाहनि खे बि बख़्शे छॾींदो, वल्लाहु गफ़ूरुर रहीम, अल्लाह ताला बख़्शींदड़ महिरबान आहे। सो दोस्तो अज़ीज़ो, हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जेकॾहिं असां उन जे मथां दुरूद मोकिलींदासीं त यकीनन अल्लाह तबारक तआला असांजे मथां राज़ी थी वेंदो आहे। इमाम ग़ज़ाली रहमतुल्लाह अलैह फरमायो त हिकिड़ो शख़्स 4 शयुनि खां बग़ैर 4 शयुनि जी दावा कंदो आहे। 4 शयुनि खां बग़ैर 4 शयुनि जी दावा कंदो आहे, यानी जन्नत जी दावा कंदो आहे, पर नेकी न कंदो आहे। ॿियो, जेको शख़्स नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी मुहबत जी दावा कंदो आहे, पर उलमा ऐं सुलहा सां मुहबत न कंदो आहे। ऐं टियों, जेको बाहि खां डिॼंदो आहे, पर गुनाह न छॾींदो आहे। चौथों, अल्लाह ताला जी मुहबत जी दावा कंदो आहे, पर तकलीफ़ जी शिकायत कंदो आहे, यानी उनखे जेकॾहिं का मुसीबत पहुचंदी आहे त उहो उनजी शिकायत कंदो आहे। हज़रत राबिया फरमाए थी, तासी इल्ला लहू व अंत तज़हरु हुब्बहू हाज़ा लिउमरी फिल क़ियास बदी लौ कान हुब्बुका सादिकन ला तअतहू इन्नल मुहिब्ब लिमन युहिब्बु मुतीउन। हज़रत राबिया फरमाए थी त तूं अल्लाह ताला जी नाफरमानी करी थो, हालांकि तूं मुहब्बत ख़ुदाबंदी ज़ाहिर करी थो। मुंहिंजी उमिरि जो कसम हीअ ॾुखी ॻाल्हि आहे, छो त जेको बि आशिक़ हूंदो आहे पंहिंजे महबूब जो मुती हूंदो आहे, यानी जंहिंजो आशिक़ हूंदो। जेकॾहिं असां हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आशिक़ आहियूं त असां हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हर ॾसियल कम ते अमल कयूं ऐं उनजी इत्तिबा कयूं, पोइवारी कयूं, उनजे सुन्नतुनि ते अमल कयूं,
त असां बिल्कुलु आशिक़ रसूल आहियूं। सो अल्लाह तबारक व तआला असांखे गुनाहनि खां बि बचाए, हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां वधि में वधि दुरूद शरीफ़ पढ़ण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए ऐं उन जी सची पकी मोहब्बत नसीब फ़रमाए। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन।